નમસ્કાર મિત્રો સ્વાગત છે આપ સર્વનું તમારી પોતાની યુટ્યુબ ચેનલ વિદ્યાશાળામાં ધોરણ આઠના હિન્દી વિષયને જે પ્રથમ સત્રાંત પરીક્ષા બે હજાર ચોવીસનું બ્લુ અને અધ્યયન નિષ્પત્તિને આધારે તૈયાર કરેલ આ મોસ્ટ આઈએમપી પ્રશ્નપત્રનો અભ્યાસ કરીશું આપણી ચેનલ ઉપર ધોરણ આઠના બધા જ વિષયના પ્રથમ સત્રાંત સત્રાંત પરીક્ષા બે હજાર ચોવીસના પેપર અને તેના સોલ્યુશન મુકાઈ ચૂક્યા છે જે મેળવવા માટેની લિંક નીચે ડિસ્ક્રિપ્શન બોક્સમાં આપેલ છે તો સાથે આપણે આપણા વોટ્સઅપ ગ્રુપમાં પણ અવશ્ય જોડાઈ જજો જેથી કરીને આવનાર પ્રથમ સત્રાંત પરીક્ષા પેપર સોલ્યુશનના વિડીયો અને પીડીએફની લિંક તમને વોટ્સઅપ પર મળતી રહે તો ચાલો વિદ્યાર્થી મિત્રો આપણે શરૂઆત કરીએ ધોરણ 8 ના હિન્દી વિષયના પ્રથમ સત્રાંત પરીક્ષા 2024 નો 80 માર્ક્સ નો મોસ્ટ આઈએમપી પ્રશ્નપત્ર પ્રશ્ન 1 અસહી વિકલ્પન કરો उत्तर लिखिए जिम्ना गुण 4 નંબર 1 ચારે કે સામગ્રી જો પાણી મે સ્થાન કર પશુઓ કો ખિલાય જાતી હે જો બસે બી સાની નંબર 2 સપૂત શબ્દ કા વિલોમ શબ્દ કોનસા હે બી કબૂત નંબર 3 भिन्न शब्द को कौन सा उपसर्ग लगाकर नया शब्द बना सकते हैं जवाब आ सी तो जवाब वी नंबर चार ईदगाह इकाई का साहित्य स्वरूप कौन सा है बी कहानी विद्यार्थी मित्रों धोरण तन थी प्रथम सत्रांक परीक्षा बेहजार चौबीस खास उपयोगी मोस्ट टाइम ब्लू ब्लूप्रिंट मुजब પ્રશ્નપત્ર બધા જ વિષયના રેડી ટુ પ્રિન્ટ પ્રશ્નપત્ર સોલ્યુશન સાથેની પીડીએફ ઉપલબ્ધ એક વિષયની કિંમત માત્ર વીસ રૂપિયા અને અસાઇનમેન્ટ તો બધા જ વિષયના અસાઇનમેન્ટ રેડી ટુ પ્રિન્ટ સોલ્યુશન સાથેની પીડીએફ ઉપલબ્ધ એક વિષયની કિંમત માત્ર ચાલીસ રૂપિયા અને જો વોટ્સઅપ પર પ્રશ્નપત્ર અને અસાઇનમેન્ટની પીડીએફ મેળવવા માટે તમને અહીં નંબર આપ્યો છે તેમાં સંપર્ક કરી શકો છો त્યાર પછી છે બ સંક્ષેપ મે ઉત્તર લખીએ કે નહીં 2 જમના ગુંચા નંબર 1 হামিদ કે જગ્યા આપ મેલે મે ગયે હોતે તો આપ ક્યા ખરીદના પસંદ કરતે ક્યો হামিদ કે જગ્યા મે ગયા હોતા તો મે એક પેન ગુલ गुलूबंद और गुड़िया खरीदना पसंद करता क्योंकि मेरे पास लिखने के लिए अच्छा पेन नहीं है और ठंडी के दिनों में दादाजी के कानों में ठंडी हवा लगती है और छोटी बहन के लिए गुड़िया खरीदता नंबर बे आपके द्वारा पढ़े गए किसी एक काव्य का बोध लिखिए तो महाकवि कालिदास के प्रसिद्ध काव्य रघुवंश का एक अंश पढ़ा है इसी इस श्लोक का बोध है कि सूर्य देव का प्रकाश और ऊर्जा जीवन के लिए अत्यंत महत्वपूर्ण है। वे केवल शारीरिक ही नहीं बल्कि आध्यात्मिक दृष्टि से भी महान है नंबर त्रन यदि तुम्हें तुम्हारी दादी के लिए कुछ खरीदना है तो क्या खरीदोगी क्यों तो यदि मुझे मेले से दादी के लिए कुछ खरीदना हो तो मैं उनके लिए एक सुंदर हाथ से बनी शाल या दुपट्टा खरीदूंगा शाल या दुपट्टा ठंडक के समय उनके लिए उपयोगी भी होगा और यह उपहार इन्हें मेरी याद भी दिलाएगा त्यार पछी जो प्रश्न क प्रश्नों के उत्तर संक्षेप में उत्तर लिखिए किन्हीं दो जमुना गुणचा नंबर एक आपके जूते कड़े हो जाते हैं तब आप क्या करते हैं तो सबसे पहले मैं जूते के अंदर एक पतला गद्दा या जूते की इन सोल लगाता हूँ जिससे जूते की फिटिंग थोड़ी बेहतर हो सके इससे अलावा मैं जूते को एक अच्छी गुणवत्ता वाले जूता क्रीम से मो, मोस्चुराइजर करता हूँ ताकि उनका लेदर या अन्य सामग्री नरम हो जाए नंबर आपको कौन सा त्यौहार पसंद है क्यों मुझे दिवाली बहुत पसंद है इस त्यौहार की चमक धमक और उल्लास हमेशा खास होता है दिवाली के समय घरों को सुंदर रोशनी से सजाया जाता है लोग मिठाइयाँ बनाते हैं और एक दूसरे के साथ खुशियाँ बांटते हैं इस त्यौहार न केवल खुशी और समृद्धि का प्रतीक है बल्कि यह हमें एक साथ आने और परिवार और दोस्तों के साथ समय बिताने का अवसर भी देता है नंबर त्रन आपके जीवन की कोई यादगार घटना का वर्णन कीजिए तो पहली बार सार्वजनिक भाषण देते समय में काफी घबराया हुआ था जैसे ही बोल जैसे ही मैंने बोलना शुरू किया घबराहट धीरे धीरे कम हुई लोगों की मुस्कान और तालियों ने मुझे आत्मविश्वास दिया भाषण के अंत में तालियों की गूंज ने मेरे अंदर गर्व और संतुष्टि भर दी यह अनुभव मेरे लिए बेहद यादगार और प्रेरणादायक रहा प्रश्न नंबर बी निम्नलिखित परिच्छेद को दिए गए प्रश्नों के उत्तर लिखिए जिम्न गुण पाँच तो यही जो परिच्छेद प्रश्नों जवाब नंबर एक हम अपनी आवश्यकताओं की पूर्ति के लिए क्या करते हैं हम अपनी आवश्यकताओं की पूर्ति के लिए जीवन भर मेहनत करते हैं नंबर बे मेहनत करने से मनुष्य को जीवन में क्या प्राप्त होता है मेहनत करने से मनुष्य को जीवन में सुख प्राप्त होता है नंबर त्र हम अपनी आवश्यकता को कब भूल जाते हैं हम अपनी सभी आवश्यकताओं को उत्सव के दिनों में भूल जाते हैं नंबर चार उत्सव को मनाने से हमें क्या मिलता है उत्सव को मनाने से हमें खुशी और एक अलग दुनिया में खो जाने का अनु रूप मिलता है उत्सव का सुख टॉनिक जैसा होता है नंबर 5 इस गद्य को उचित शीर्षक दीजिए उत्सव का सुख प्रश्न नंबर 3 रूपरेखा के आधार पर कहानी लिखिए जमना गुण तो तोਹੀਂ तुमने मुद्दा अपेला छे टेपरती तुम्हारे आरीतना कहानी लिखवानी छे जे कहानी तुम्हें अही જોઈ શકો છો ત્યાર પછી આપણે આગળ છે પ્રશ્ન નંબર ચાર નિમ્નલિખિત પરિચ્છેદ કા ગુજરાતી મેં અનુવાદ કીજે જેમના ગુણચાર તો અહીં હિન્દીમાં આપેલો છે પેરેગ્રાફ તેમણે ગુજરાતીમાં જોઈએ માણસ તો માણસ જ છે પશુ પક્ષી જ્યાં જન્મ લે છે એમના દેશને તેઓ પ્રેમ કરતા હોય છે જંગલમાં જન્મ લીધેલા કોઈ જાનવરને તમે પિંજરામાં બંધ કરી શકો છો એને ખૂબ જ આરામ આપવાનો પ્રયત્ન કરી શકો છો પણ તે સુખી થઈ શકતા નથી તેને તો એના જંગલનો દેશ જ વધારે પ્રિય લાગે

ત્યાર પછી જોઈએ પ્રશ્ન નંબર છ નિમ્નલિખિત વિષય પર પત્ર લીખીએ જેમના ગુણ પાંચ આપને મિત્રકો ઉશ્કે જન્મદિન કે અવસર પર બધાય પત્ર લીખીએ જો જે બધાય પત્ર અહીં તમને લખી અને બતાવેલો છે જે તમે અહીં ધ્યાનપૂર્વક જોઈ શકો છો અને તમે તમારી નોટબુકની અંદર પણ લખી શકો છો प्रश्न नंबर सात निम्नलिखित काव्य पंक्तियों का भावार्थ लिखिए तो अँ काव्य पंक्ति आपेली है तमनो भावार्थ अहलो जइए आज़ादी की नई सुबह में नई चर्चाएँ हो रही है नए विचारों की किरणें फैल रही है सब अपने जीवन में नए प्रकाश का अनुभव कर रहे हैं लोगों के मन में नई उमंगे हैं और हौसले की नई लहरें हैं सबके मन में नई आशाएं हैं आज देशवासी खुलकर सांस ले रहे हैं देश के सपूतों तुम है युग युग के मुरझाए हुए फूलों की नई मुस्कान देनी है इन्हें फिर से लिखना है प्रश्न नंबर आठ नीचे दिए गए परिस्थिति में आप क्या करेंगे इसके बारे में लिखिए कोई एक जमुना गुंचा नंबर एक आपके गांव में बाढ़ आने पर आप गांव के लोगों की किस प्रकार मदद करेंगे? तो तमनों जवाब अेलो है जो ते ध्यानपूर्वक जु सको अने लखी सको नंबर बी आपका मित्र परदेश गया हुआ है इसके पिताजी की तबियत अचानक खराब गई है हो गई है तो आप किस तरह उनकी सहायता करेंगे? तो तमो जवाब तमने आप ती जु सको त्यार पछी प्रश्न नंबर नौ सूचना अनुसार उत्तर लिखिए जिम्न गुण आठ नंबर ओ निम्नलिखित शब्दों का समानार्थी शब्द देखकर वाक्य में प्रयोग कीजिए नंबर एक शान तो गरिमा गौरव वाक्य बन से उसकी शान उन व्यक्तित्व सभी को प्रभावित करते हैं नंबर बे बुलंदी ऊंचाई उन्नति वाक्य बन से अपनी मेहनत से वह अपने करियर की बुलंदी पर पहुंच गया ब निम्नलिखित शब्दों का विलोम शब्द देखकर वाक्य में प्रयोग कीजिए नंबर एक पराजित तो जीत पराजित वाक्य बन से अच्छी रणनीति के अभाव में टीम पराजित हो गई नंबर बे प्रश्न उत्तर शिक्षक ने प्रश्न पूछा और छात्र ने सही उत्तर दिया क निम्नलिखित मुहरे का अर्थ देकर वाक्य में प्रयोग कीजिए नंबर एक यादें ताज़ा होना पुरानी बातें याद आना वाक्य बन से अपने पुराने घर में वापस जाकर मुझे अपनी यादें ताज़ा हो गई नंबर बे महारत हासिल करना योग्यता प्राप्त करना वाक्य बन से उसने कई वर्षों की मेहनत के बाद चित्रकला में महारत हासिल की त્યાર પછી છે ડ নিম্ন લિખિત કાવર્તો કા અર્થ દેખકર વાક્ય મે પ્રયોગ કરકે લખીએ નંબર 1 જેસી કરની વેસી ભરની કાર્ય કે અનુસાર પરિણામ મિલતા વાક્ય રામુને અપને સાથીઓ કો હમેશા ઈમાનદારી સે પેસ આને કી સલાહ દી ક્યોકી ઉસને મહેસૂસ કિયા કે જેસી કરની વેસી ભરની હોતી હૈ નંબર 2 સાચ કો આંચ નહીં સચ કો કેસી કા ડર નહીં હોતા વાક્ય બનસે જબ લોકોને ઉસકે ઇમા ईमानदार इरादों पर शक किया तो उसने शांतिपूर्वक सब दि, सबको दिखाया कि साँच को आँच नहीं प्रश्न नंबर दस नीचे दिए गए वाक्यों में से रेखांकित शब्द के वचन परिवर्तन करके वाक्य फिर से लिखिए जमना गुण चार नंबर एक सेठ ने नौकर से पूछताछ की तो सेठ ने नौकर से पूछताछ की नौकरों से नंबर बे गांव के लोगों को लुटेरे का डर था गांव के लोगों को लूटे रो का डर था नंबर तीन घोड़ा दौड़ रहा है घोड़े दौड़ रहे हैं नंबर चार बाग में लड़के खेल रहे हैं, बाग में लड़का खेल रहा है प्रश्न ग्यारह नीचे दिए गए प्रश्नों के उत्तर एक वाक्य में लिखिए जमना गुंजा नंबर एक ओम चतुर लड़का है विशेषण पहचान कर प्रकार लिखिए चतुर तो गुणवाचक विशेषण नंबर बे वह अच्छी लड़की है सर्वनाम पहचान कर लिखिए वह तो व्यक्तिगत सर्वनाम नंबर त्र पाठशाला में बीस छात्र है विशेषण पहचान कर लिख, प्रकार लिखिए तो बीस मात्रात्मक विशेषण नंबर चार महेश गाँव जा रहा है संगना पहचान कर प्रकार लिखिए गाँव तो स्थलवाचक संघना प्रश्न अगर ब सही विकल्प चुनकर उत्तर दीजिए जमना गुण चार नंबर एक हेमांगिनी के अक्षर बहुत सुंदर है तो ए गुणवाचक विशेषण नंबर बे वेदांत ने चाय बनाई थी रेखांकित शब्द का क्या है बी नंबर साहित्य के पास दस थे शब्द का विशेषण प्रकार संख्यावाचक विशेषण नंबर चार हमारी किताबें कहाँ है संज्ञा पहचानिए किताबें प्रश्न नंबर बार निम्नलिखित विषय पर निबंध लिखिए कोई एक जिम्ना गुण आठ નંબર એક પંદર ઓગસ્ટ સ્વતંત્રતા દિવસ જે અહીં નિબંધ તમને આપેલો છે જે નિબંધ તમે અહીં જોઈ શકો છો અને તમે તમારી નોટબુકમાં પણ સારા અક્ષરે લખી શકો છો ત્યાર પછી આપણે બીજો નિબંધ જોઈએ પઢાઈ કા જીવન મે મહત્વ તો પઢાઈ મેં જીવન કા ક્યાં મહત્વ વો નિબંધ અભી ઇધર દિયા ગયા હૈ जो आपको आपकी नोटबुक में लिखना है। ત્યાર પછી આગળ જોઈએ પ્રશ્ન નંબર 13 સૂચના અનુસાર कीजिए जमुना गुण 6 નંબર 1 મેને કિતાબ ખરીદી થી ભવિષ્યકાલ બનાઈએ મે કિતાબ ખરીદુંગા નંબર 2 મેરે પિતાજીને સૂર્યગ્રહણ દેખા કાલ પહચાનીએ ભૂતકાલ નંબર 3 અનુકી માતા ખાના બનાયેગી વર્તમાનકાલ બનાઈએ અનુકી માતા खान बना रही है खाना बना रही है नंबर चार गीता आइसक्रीम खाएगी भूतकाल वाक्य बनाइए ગીતાને આઈસક્રીમ ખાઈ નંબર પાંચ શ્યામ પુસ્તક બઢરા હે કાલ પહચાનીએ વર્તમાન કાલ નંબર છીતલ હોતા હે કાલ પહાનીએ વર્તમાન કાલ તો વિદ્યાર્થી મિત્રો ફરી આપણે મળીશું જે બીજા વિષયના પ્રથમ સત્રાંત પરીક્ષાના પેપર સોલ્યુશનના વિડીયો સાથે આ વિડીયોની લિંક તમે તમારા મિત્રો દોસ્તોને જરૂરથી શેર કરી દેજો જેથી તે લોકોને પણ આ સોલ્યુશનનો લાભ મળી રહે